राम राम जी सारे नै। इस सवेरे के बज गए हैं 5:30 और आज बालकां का है स्कूल, तो बालकां खातर आज बनाऊंगी आलू मेथी के परांठे। तो इस खातर आलू धो के धर दिए थे मैंने कुकर में, और गर्म पानी करया था, वो गेर दिया था इसके में। और इब ढक्कन बंद करके इसमें तीन चार मराऊंगी सीटी। और यो पीण का पानी गर्म कर लिया था, पानी पिया मैंने, और पानी पी के काढ़ी बाहरी। और यो है बाहर का मौसम, आज लागे है घाम काढ़ेगा, धुंध कोनी थोड़ी सी भी, और दूर दूर ते ही साफ दिखे है। और धुंध कोनी है, जाडा थोड़ा कम ही है। तो ये झाड़ू काढ़ ली थी मैंने। और ये काल जो बम्बू प्लांट लगाए थे इनमें खुम्बी आले डब्बा में, वैसे ये आड़े तुलसी के नीचे धर दिए थे गेट का आगे। तो इब भीतर जाके देखांगे। तो चून छान लिया था मैंने, और मेथी थी वा छोटी छोटी, इसमें भी काट ली थी चून कम है, चून उसनन खातर चून लिया था उसन मैंने। और तवा धर दिया था ताता, और ये आलू मैश करके और मसाला लिया था मैंने बना परांठा खातर। मैं मेथी गेर ली थी, आलू और चून में ही मेथी गेरी है। तो ये बनाऊंगी मैं बालकां के परांठे। पहले रोटी काढ़ी मैंने गां की, और फिर एक एक करके बालकां के परांठे बना दिए, खा के भी जाएंगे और स्कूल में भी ले जाएंगे भाई। परांठे बने इस तरह की चीज़ तो खा के भी चल जा हैं। तो इब टिफिन कर दिए थे मैंने बालकां के तैयार। अर इब बालकां नै ठाऊंगी, नहावेंगे खड़े होके। तो आरव लिया था नहा और अनाया मन्नू आके बाड़ दी थी रजाई के में। इब बालक पहरेंगे कपड़े, मैंने इतना इनका बैग पैक कर दिया था टिफिन घाल के। और आज अनाया ते ही कपड़े इसके पापा ने पहराए थे। जराब बाद में पहराई तो इनर ऊपर ना चढ़ गया था, तो पाछे ठीक करने पड़े थे ये। आज पहली बार पहराए हैं, बोला पहरा दिए हैं, अपना कर ली ठीक ठाक। ठीक मखा अनाया आ गई थी मेरे धोरे ठीक करवाने खातर। तो ये बालक तैयार होके चले गए थे स्कूल में, बस आ गई थी, उन्हें छोड़ आई थी मैं। अरे लाइट जलन थी, लाइट कर दी थी मैंने बंद कॉलोनी की। और आज काढ़ेगा घाम, भीतर जाके देखा। आया पाछे नहाई, नहा के करी थी मैंने जोत, और जोत करया पाछे या तुलसी में जोत कर दी थी। और इब चा पानी बनावांगे और वो पीवांगे। बच्चे जा लिए स्कूल में, और पाछे वो घाम लिकड़या आया था। और बुढ़ानिया साहब ड्यूटी खातर हो लिए थे तैयार। और इब बनावांगे परांठे दोनों के, परांठे खा के जाएंगे आज, खाना लेके कोन जा। तो साइड में धर दी थी मैंने चाय बननी, और साथ साथ बना दिए थे परांठे। जिस दिन परांठे बने उस दिन खाना लेके कोन जा, खा के ये चल जा, हाँ, थोड़ा बहुत के मुड़ा ले ले हैं। तो ये बुढ़ानिया साहब ती दे दी थी मैंने चाय, और मेथी की चटनी बना रखी थी वा। और खा पी के बुढ़ानिया साहब चल पड़े थे अपने ड्यूटी पे। और आज मुस्कान भी बुढ़ानिया साहब का साथ जागी ड्यूटी पे, वो ये टाइम है इसका। तो या मुस्कान आ गई थी और दोनों अंकल बेटी चल पड़े थे अपना। मुस्कान कॉलेज में जागी और ये जाएंगे ड्यूटी पे। और रिया दीदी चली गई थी गेट खोलण खातर, आगे गेट बंद था कॉलोनी का। तो इब सूरज आया था लिकड़ और कपड़े तौलिए जो आले हैं उन्हें सुखाऊंगी इब घाम में। और भीतर आई तो रसोई का हो रहा है बुरा हाल। ये परांठे परूंठे बनावा जद गैस का, स्लेब का, सब क्या का वो हो जा है, घी घ्या के छिट्टे लाग के ना। और उस तै पहले गेर के आऊँगी मशीन में कपड़े। काल मावस थी, ज्यादा लत्ते धोए कोन थे, तो आज हो गए थे घणे। तो क्या मैं हाथ धोने थे, वह हाथ धो लिए मैंने। मोटे इनर आनर थे वह, और मशीन आले मशीन में गेर दिए थे। और ये मशीन में सुखा दिए थे मैंने जो हाथ धोए थे वह कपड़े, ना तो कई बार लागर। और फिर सुखा के अपने कपड़े और गेर दिए थे मैंने घाम के में। और यो घणा ही पानी लिकड़या हो है, आले लत्ते गेरा हाँ जद इस मशीन में सही सूख जा। तो ये कपड़े धो के ना दिए थे मैंने सुखा घाम के में, और घाम सही बढ़िया लिकड़ रहा था। और आज ये हाथ लत्ते धो लिए, पानी थोड़ा सीला ही था, तो लत्ते धोया पाछे जुकाम सा होया लग गया। और ये भीतर नहाऊँ थी जद घाम लिकड़ आया था, तो ये गमले धर दिए थे तुलसी के। और ये घाम कम है जेड प्लांट के, थोड़ा घाम लाग जाएगा, इस साइड घाम कोनी आवे। तो जुकाम सा महसूस होया जद चा पीण का जी करया, तो भीतर आके ना काम गया था मेरा सारा हो। एक कॉपी बढ़िया सी अदरक, इलायची, लौंग गेर के चा बनाई, मखा घाम में बैठ के पीऊँगी, थोड़ा सा आराम मिलेगा। एकदम नू गला सा रुक गया था, नू लग गया जणू तो जुकाम हो गया, बाकी शाम तक ठीक हो गई थी। तो बढ़िया अच्छी पत्ती गेर की कड़क सी चा बनाई मैंने, अर इब घाल के आपणे ले जांगी पार्क में, बाहर बैठ के पीऊँगी। भीतर का काम हो लिया है सारा, इब तो अनाया आओगी जद्दे काम होगा। तो अपने चा घाल ल्याई थी मैं, और पार्क में घाल लिया था मेज, पड़ी रही कुर्सी सी, उसके ऊपर गई थी बैठ। और फिर ये बिल्ली आ गई थी, दोनों घुलें थी आपस में, एक या काली काली है, एक या चित कैसा की है, लड़ी ए जा ये भी। तो पार्क में बैठी आपकी चाह पी मन्ने, रिया दीदी आई कोनी थी, एकली बैठ के ए पी। और बाहर बैठी थी जद अनाया आ गई थी, 1 बज गया था बाहर बैठी ने। तो अनाया ले रही थी छोटा सा कले, इस तै खेलदी आवे थी घर ना आके ना। बदले इसके कपड़े और शूज़ की या चेपी सी उतर गई थी। कहवै थी, "मम्मी, शूज़ फट गए।" मखा, "ठीक भाई, चेपी उतर रही है, कोई ना।" तो कपड़े बदल दिए थे इसके और इसके घाल दी थी रोटी। अनाया ने दही के साथ खाए हैं भाई, परांठा ही खाया है इसने। फिर स्कूल में ही वो ही ले गई थी। अर इब घर ना आके भी वही बनाए हैं, मसाला बच रहा था थोड़ा सा, तो परांठे खाएंगे। और फिर रोटी खा पी के बैठ गए थे हम बाहर। घाम आ रहा था सही, अनाया चलावे थी साइकिल। और ये नींबू का पेड़ था, मक्का ल्या राखी हैं, 4-5 दिन हो गए ल्याई राज दी, बूंदण का टेम नहीं लग गया। मखा आज उबालूंगी इन्हें। और ये नींबू पीला होया दिख्या मन्ने आड़े पेड़ का, तो दो नींबू तोड़े डंडी ते। मखा इस नींबू के बिना बढ़िया कोन लागे, तो डंडी लेके तोड़ दिए थे नींबू। अपने गर्मी हो चाहे जाडा, घर के हो जा, मोल पान ल्यावां कोनी। तो ये दो नींबू तोड़ लिए थे मन्ने अर अनाया ने। और लास्ट में बस मक्का बनी भी कोनी, मखा तड़का ही देखांगे। रोज तड़का तड़का हो रहा रह उसका, तो बेरा ना कद नंबर आओगा। फिर आ गया था आरव, आरव ने आके बदले कपड़े। और इसका पहला काम आंदे ए टीवी चलाना। कपड़े भी पाछे बदलेगा, बैग तार दिए, सीधा टीवी का हाथ मारेगा, या बेरा ना के लिकड़ गया। तो आरव ती घाल के दे दी थी रोटी, और पाछे ये घाम में धर राखे थे, उड़ै चला गया था घाम, तो दूसरी दीवार पर धरे ठा के ना। और जो कपड़े सूख रहे थे वह ल्याई थी मैं तार, और जो आले थे उन्हें गेर आई थी छात के ऊपर, क्यों आड़े छाया आ गई थी पेड़ा की, तो ऊपर छात के ऊपर गेर दिए थे जो आले थे वह। अर इब घाम में सूख जाएंगे, घाम बढ़िया है, वैसे ही तेज़ घाम था आज। आले रहण का कोई वो ही कोनी। और ये अमरूद के पेड़, अमरूद सारे तोड़ ताड़ लिए बांदरा ने, इब नहीं बच रहा कुछ भी। और पाछे शाम ने ये पौधे ठा के धर दिए थे मन्ने आड़े तुलसी का धोरे गेट का आगे। अर भीतर जाके देखा, ये बच्चा पार्टी के कर रही है। तो बच्चा ने अपने टीवी चला रखा था, बंद करया कोन था। इब काम का हो गया था टेम, 4 बज लिए थे। मखा इब कर ल्यो चुपचाप खड़े होके काम। तो अनाया तो आपकी किताब ले ही बैठी थी, आरव का जी करे कोनी। अनाया ने कर लिया था अपना काम, जो करवाना था वो दिया था करवा। या अपना काम कर ले है बिना ए कहे, ठाई ठाई हांडी जा है, या काम करवाओ, काम करवाओ। आरव निकरमा है इन कामां में तो। तो अनाया ना राजी होके अपना काम कर लिया था और पाछे खेलण लागी थी या लेके स्लाइम। हाँ, सारा बेड के ऊपर चेप दी थी या, और प्लेट ले रही थी, पहले इस पे खेले थी, पड़्या भी ना रहे कोनी, तो चादर चुदर पे गेर दे है। रोज का ये काम हो रहा है इसका भी, टाइम पास करी जा है या भी खेल के। अपना स्कूल का काम कर लिया था इसने सारा। और फिर बज गए थे 5, मंदिर की लाइट जला दी थी और पर्दा दिया था हटा। और आरव का नू हो रही थी, अक कुइयां सी बाहर जाऊँ, काम करण की नीत करे कोनी आगले की। तो दूध धर दिया था मन्ने गरम होण खातर। और आज बनाऊंगी गाजर की मेथी की सब्जी। ये सवेरे परांठा में गेरा, पाछे भी मेथी बच रही है, मखा आज इसने ख़त्म करके ए छोड़ूंगी। तो ये सब्जी छूक दी थी मैंने प्याज, और आज मेथी पीस के गेरूंगी। तो एकली तो पिसै कोनी जा, तो टमाटर इसका मैं ही पीस दिए मैंने, मेथी टमाटर पीसे हैं। साबत साबत दिखे तो बालक खा कोनी, जा तो आज पीस के गेरे हैं। तो मेथी टमाटर पीस के गेरा, पाछा गेर दी थी मैंने गाजर, अर दाऊँ मसाले गेर के न मिला दी थी, थोड़ी सी खुली आँच लगाई। फिर ध्यान में आया मटर भी धरे हैं थोड़े से फ्रिज में, आज वह ख़त्म करके और ल्याणे हैं। तो पाछे गेर दिए थे मैंने इसमें थोड़े से मटर जो बच रहे थे वह, और पाछे कुकर का ढक्कन दिया था बंद कर, और इसमें मरा ली थी तीन चार सीटी। तो सब्जी छुक्या पाछे आरव का थोड़े ही प्रिंट आउट कढ़वा के ल्याणे थे। मैं चल गई थी रिया और का, अमित भैया लिकड़वा ल्याओगे, तो उन्हें दे के आई वह प्रिंट आउट लिकड़वाने। और अनाया चला के आ गई थी साइकिल। रिया दीदी ने सिम्या आज एक लहंगा, वो दिखाया। और या आरव बाहर देख्या तो लाग रहा अपने बैट बॉल खेलण हो गया था शुरू। मौका देखी जा है यो, मम्मी कोई आसी बाहर जावै, तेरा नंबर आवै खेलण का। अर ये रात हो गई थी, दिन गया था छिप अर बांदर आ गए थे। थोड़ी देर तो बालक खेले अर फिर आ गए थे उल्टे भीतर, सारे ही आ गए थे, छोटे बड्डे, 30-40 बांदर हैं, कट्ठे आ जा हैं। अर फिर भीतर आके करी मन्नै जोत अर अपनी सब्जी बन के हो रही थी तैयार अर दूध गरम कर दिया था मन्नै। अर इब बनावांगे रोटी अर रोटी बना पाछे साथ साथ खा लेंगे बालक। ये रोटी खा पी के रसोई कर दी थी मन्नै साफ। अर इब हीटर दिया था चला, आरव स्कूल का काम जो बच रहा था वो करा था, अर कपड़े प्रेस करूँगी मैं ही बैठ के ना। अर अनाया देखा थी टीवी। आज ये मटर ले आए थे, पहले ख़त्म हो लिए, तो प्रेस करने के बाद बैठ के इन्हें छोलांगे। तो प्रेस करया बाद में छोले मन्नै मटर, 2 किलो मटर थे, सारे तो छुले नहीं, आधे छोल लिए थे। मैं कहा सवेरे जो बनाऊँगी सब्जी उसमें गेरण खातर गए हो, बाकी तड़का देखांगे। अर बोतल भरण खातर कर लिया था मन्नै गरम पानी, अर पानी की बोतल ली थी भर। बज गए थे 10, सोण की होगी थी तैयारी। अर आरव ने पहले तो रोटी खाई कोनी, इब उसने लग गई थी भूख, तो वो अपना नून मिर्च लगा के रोटी खावै था। काम करण के टेम पे तो बाहर खेलै था अर पाछे भीतर आके काम करया था। तो रोटी खा के भगवान तै प्रार्थना करी हमने, सुख शांति बनाए राखिए, बस यही दुआ है भगवान जी। अर जाडा हो गया है दोबारा, धुंध तो है नहीं आज, सोण की तैयारी है इब। जय श्री श्याम अर सारया नै आज की राम राम।